माँ ला फोन करके पूछ लेथंव। हेलो, हाँ माँ, माँ मोर सास ह कहत रहिस हे कि रात कन जिमी कांदा के साग ला रांध देबे। जिमी कांदा, ओला कइसे रांधथे? अतेक भारी साड़ी ला पहिन के रेंगे तक नइ सकत हंव। घर म तो मोरो कपड़ा ला माँ ह धो देवत रहिस हे, यहाँ तो सबके कपड़ा मुही ला कचे ल लागथे। यहाँ ददा एकदम घाम हे, ने माँ ह बोले रहिस मिर्चा सुखा देबे करके, मिर्चा ला सुखा देथंव। अतेक घाम म माँ ह रांधत रहिस हे त मिर्चा ला सुखात रहिस हे। मोर अतेक घाम म तो काम करे के भी मन नइ करे। पर ए जी, आप ह ड्यूटी जात हो त शाम के मोर बर गुपचुप अउ मोमोज पैक करा के ला देबे ना। चल, सब काम ह तो होगे। अब नवा नवा शादी होगे त महू थोड़ा रील बना के फेमस हो जाथंव। वैसे भी नया साड़ी मंगलसूत्र पहने हंव। ए जी, चाय ला तो। चाय कहाँ थे? माँ ला फोन करथंव। हेलो माँ, तोर दमांद ह कहाथे चाय बनाय बर, फेर चाय में कतेक कन दूध अउ कतेक कन शक्कर डलथे? तेहा तो उठ के मोला बस चाय ला ला के दे देतेस, तोर दमांद बर कइसे चाय बनाहूँ हो?